विष्णु विशाला ऋणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमां समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघ्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तं पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुराशेर्भितः स्फुरन्तं शयानमाद्यन्तविहीनमव्ययम् सत्सेवितं सारसनाभमुच्चैः विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्दिशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाघार महाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननाननं नतप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रहं स्वस्वीकृतक्ष्मां वरमीडितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन् नमोऽस्तु ते केशव किङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्त्वच्चरणं प्रपद्ये विष्णवष्टकमिदं पुण्य यः पठेद्भक्तितो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्रीनारायणगुरुविरचितं श्रीविष्णवष्टकं सम्पूर्णम्।